सुजावल में धारियुनि खे आबाद करण ख़िलाफ़ जीए सिंध क़ौमी पार्टी पारां बठोड़े खां सुजावल ताईं रैली कढी वई। मीरपुर बठोड़ो जीए सिंध क़ौमी पार्टी चेयरमैन नवाज़ खान ज़हूर मोहम्मद अली खुश्क जी अॻवानी में खोरवा चौक खां रैली कढी वई। रैली खे मोहम्मद अली खुश्क, ख़ादर बख़्श ज़हूर ऐं ॿियनि चयो त वफ़ाक़ी हुकूमत सिंध हुकूमत जे गॾियल कट जोड़ करे कश्मीरियुनि खे सुजावल ज़िले में ज़मीनूं ॾेई आबाद कयो पियो वञे, मज़म्मत कयूं था। हिननि चयो त सिंध में केतिरा ई माण्हू आहिनि जिन वटि ज़मीन नाहे। सिंध जूं ज़मीनूं सिंध जे हारियुनि खे ॾिनियूं वञनि। हिते सिंध जे माण्हुनि लाइ रोज़ न्यूं साज़िशूं थी रहियूं आहिनि। कब्ज़नि जे आड़ में केतिरनि ई सिंधियुनि जूं झोपड़ियूं ढाहे माण्हू लखें रुपयनि जो नुक़सानु कयो पियो वञे, माण्हुनि खे बेघर कयो पियो वञे। हिननि मुतालबो कयो त धारियुनि खे आबाद करण वारो फ़ैसिलो वापसि वठी सिंध जूं ज़मीनूं सिंधी हारियुनि खे ॾिनियूं वञनि।